ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदासीं। ISPR पारां पथिराई जारी कई वई आहे। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर सां कतर जी हथियारबंद फ़ौज जे चीफ ऑफ स्टाफ जी मुलाक़ात थी आहे। मूंखे ॿुधायूं पिया त लेफ्टिनेंट जनरल सालिम हमद अकील अल नबीद GHQ में आर्मी चीफ सां मुलाक़ात कई आहे। वधीक तफ़सील मालूम कंदासीं। लाइन ते मौजूद आहे असद शहर जी। असद, छा तफ़सील आहिनि मुलाक़ात जे हवाले सां? जी बिल्कुल, कतर जो हथियारबंद फौज जो सरबराह है चीफ ऑफ स्टाफ लेफ्टिनेंट जनरल पायलट सालिम हमद बिन अकीलन जो GHQ में आर्मी चीफ से मुलाक़ात कई है। इन मुलाक़ात बाबत जेका पधिराई कई वही है तो मुलाक़ात में गॾियल दिलचस्पी वारनि मामलन समेत जेके पेशावराना मामला आहिनि, इलाइक़े जी सलामती जी सूरत हाल ते ख़्यालनि जी ॾेवट कई वही है। इन मौके ते आर्मी चीफ जो चवणो तो पाकिस्तान कतर सां जेके तालुकात आहिनि उहे बिरादराना आहिनि ऐं उनखे कदर जी निगाह सां ॾिसे थो। पाक फौज भी कतर जी जेका हथियारबंद फौज है उन सां दिफ़ाई ऐं सिक्योरिटी ताउन वधाइण जी ख़्वाहिशमंद है। इन मौके ते ॿिन्ही महिमाननि ख़िते में अमन ऐं इस्तेहकाम जे लाइ पाक फौज जी जेको हथियारबंद जूं कोशिशूं आहिनि उन्हनि जी तारीफ़ कई आहे। ॿिन्ही मुल्कनि विच में बहितर तालुकात क़ाइम रखण ऐं उन्हनि खे जारी रखण ते इतफ़ाक़ कयो आहे। जी वॾी महिरबानी। नासिर इस्लामाबाद खां असद शहर तफ़सील ॾिना आहिनि।